आज दुगला जहां भेटा जाई ना तहां ना ओकर कब मार के कपार फाड़ देने खरना ठिले ना त कह दी कि का दोगली कहत रही मां मरले बाकी एकदम दुआरी पर 4 गो आवत ऐसे त 4 गो जात ऐसे इतना अब कइले भाई अब तो कइले कर हम छोड़ावत नहीं जहे भेटाई ना तहे मंगास ना खोल देनी ना त कह दी कि का कुत्ती कहत रही बिना मरद के रहल ठीक भल के मरद जैसे नहीं मरद ना का रे भेटाइए तो गइल जगह पे भेटाइल बड़ा कोन बात बता बांस लेके निकलल तली बस लेके यो घूर दे मुहा में तो मरिए जाई वाला लाइक सोच ली है घूर दे दी मरिए जाइब तोरा ऐसा मर्द रहले ना रहले कुल हमरा के बढ़िया बा बिना मर्द के रहलु बढ़िया बा रह काम पदल बनी रे काम कर दे तो गलवा काम कर दे कुछ नहीं के कहले हैं ले बनी रे नहीं कुछ कहले ओइ सिवान में हमरा कथु करतली तू सिवान में पेटवा में हुक देम ना तो लादा फाटी जाई अब दे हैं मेहरारू ढेर मेहरारू सुगर बड़ी सन सुगर बड़ी सन मेहरारू ले क्या इस में सुगर बड़ी सरे दो गालवा का को दिल बनी रे हैं रुक रे रुक अरे काले रूप धइले लग शर्म नहीं खेला गत कौन गतरी लग सर फाछो कंपनी आ का चाहत रे दुर्गा चढ़ल बाली तोरा का चाहत रे बतावा ना तनी का हम चाहतनी हैं तू आदत ना छूटी तहार हैं तोर माई बाबू रहना कि चला कर बियाह कर दे त सुधर जाई बियाह कर दे त सुधर जाई दुगावा तो इस्ते एगो जाती है का कोई बनी का दुगा आदत ना छूटी रे रुक रे पहले कर दो तोरा आदत ना छूटी अरे ओए के तोड़ देबी त कैसे हम तोरा के खियाई बनाई रे तू मत हमरा कमोखियो भीख टुकड़ा मांग के गांव नगर में खा ले लेकिन तोरे सन कमाई के हमरा कोनो जरूरत नहीं खेबा ठीक ना दोगला भइल का बा हां करम बोली बोलत रहतले छेड़त रहतले हैं कहन तले के हमर घर और हन नहीं खेवत हैं सीता बनतले सीता और केना के छेड़ले बने कौन के फुलझरिया का कहल फुलझरिया के आके जौन सुनावतिया का कहल कौन फुलझरिया रे बताई कौन फुलझरिया रे रुक पहले नीमन से बतिया ले पहले और संवर की क्या फुलझरिया का कहल रहले का करे हैं और गोरकियो रहलिया का त बतिया तू बताओ का कहल लेकिन चलबू ना गहू में हो हैं ना कहल रे सीता बन बे तोर कुल जानते जन तू होवे ना तन कुल जानते बढ़िया से पूछा तम करे चल अरे दोगला चल अभी घरे बड़ी से चल हैं चल तोर मुंह में थूक दियो सर तब समझ में आई मुंह पे चप्पल के सर दोगला कहीं के आदत ना छूटल बरे हैं कुआरे के आदत ना छूटल हमारा सुगर बड़ी सन चल ना जितने माजे मारे के मार हमरे से निहार से पेट लेके से दोगला करे ना खसावला ना कटा देबे तो अरे बाप आ दोगलवाया रुक दोगलवाया पर तोरा को मुआइबे कर रुक एकदम अरे बाप रे समझा था कि करेजा निकल के बहरी आ जाई ए बेईमान के चलते एकदम हमर नाक कटा गइल बा एकदम मुंह देखावे ला के नहीं रह गइल अभी ओकर जवानी छावता रुक तो हम अबे माजा चखावतनी कहीं घबरा तल चल घरे तू चल